संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 6 बज के 20 मिनट हो गए हवय, है ना। अउ ओही मेर हमन ह बैठे रहेन। पहली तो बरबट्टी तोड़े हन, फिर चिचुटिया तोड़े हन, तोड़ तोड़ के रख दिए हन। अउ ओकर बाद फिर लहसुन छीले हन, काबर के आज बनाहूँ मैं ह चिकन। चिकन बनाहूँ, त परी ल भेजे हव लहसुन बर, प्याज बर। लहसुन तो छील के रख डरे हव, काबर कि जल्दी से मैं ह मसाला पीस के रखूँ, नहीं तो फिर लाइट गोल हो जाथे, त नहीं पीस पाऊँ फिर। अउ हाथ में पीस नहीं सकबो, तो काम करते बहुत दिन दोनों जन। इसको दे बेटा, चक्कू को दे, और हंसिया लेके आ। ए चिंटू, इधर आ, इधर। बाबूजी। इधर आ पहले। क्या? बाबूजी। इधर आ ना पहले, क्या खाओगे बताओ ना, बाबूजी नहीं आए, उधर ही है। कहाँ? उधर ही, इधर आ पहले, बता। कहाँ? उधर बैठे हैं वहीं पे। बता ना ना। सैलेड खाएंगे। भाग गया बाबूजी, बाबूजी कहत हे। तो चला काट लेते हैं, ओकर बाद फिर जाना बेटा, लेके आना हंसिया को काटने के लिए। तो संगवारी हो, एती बर मैं पैना भर दिया हूँ, है ना। और एती बर मोर सब्जी बनत हे, यमी यमी चिकन, है ना। और परी लालच आथे, लालच भरी निगाहें तेरी। तो संगवारी हो, अभी सुबह के 6 बज के 7 मिनट हो गए हे और मैं एती बर बरबट्टी आलू भुंजिया बनात हूँ। अउ एती बर आटा सान के रख दिए हवे। चिंटू, कहाँ जा रहे हो? इतना सुबह सुबह कहाँ जा रहे हो? जल्दी बताओ। हाँ। कुछ खाने के लिए। कुछ खाने के लिए? सच में? बिलासपुर, बिलासपुर जा रहे हैं। जल्दी बता, जल्दी। तो आप तो बोले थे कि मामी तुम भी जाना, कपड़ा पैक कर लो कल के। बस तो मैं मजाक कर रहा था। मजाक कर रहा था, कहा थे। आपको कपड़ा पैक नहीं किया तो मैं अगर कपड़ा पैक ही नहीं किया तो मैं क्या करूँ? तो आप बाबूजी से नहीं पूछे, बस अम्मा से पूछे हो। अले, तुम झूठे हो। नहीं लेके जा लो, मैं गुच्छा करूँ। वो है करना। क्या होगा? क्या होगा? अले। हाँ। फिर आ जाना। तो पहले लेके तो चलो, फिर आऊंगी, हैप्पी दिवाली होगा तो। तो तुम कपड़ा पैक नहीं किए हो ना? तो तुम भी तो हेल्प नहीं किए ना। तो संगवारी हो, अभी 7 बजने वाला है और दीदी मन जाथे बिलासपुर। अरे चिट्टू को भी इसी में डाल के पैक कर दो, है ना? तो संगवारी हो, अब दीदी मन जात हवय। अले चिट्टू बाय, अब कब आओगे? कल पक्का? हाँ। अकेले आओगे ना बस में? बाय बोलो। मोबाइल धरा तो चार्जर उधर ना। बाय बाय। आप लोग साथ बाय। संगवारी हो, दीदी मन चल दिस, है ना। अब 7 बज गए और तोहर मामा जाना है सोसाइटी। कूलर चलत हे। अउ उनके सुतई देखो। दे ओढ़ ओढ़ के सुतत हे। याहू। अरे मामा उठो। चिंटू ल उठा के चूम चाम के चल दिस, तब ये नहीं उठत हे भाई। तो चला अब मैं हा एमन ल उठा लेथंव। तो संगवारी हो, एती बर मैं लोई बना के रख लिए हवं, अउ एती बर तावा गरम करे बर चढ़ा दिए हवं, अउ साथ में मोर सब्जी बन के हो गए हे तैयार, भुंजिया। तब बस रोटी बनाहूँ, फिर पापा स्कूल जाही ना, तो खा के जाही। संगवारी हो, अभी शाम के 5-6 बजने वाला है। 6 बजने वाला है और मैं एती बर जिमी कांदा के सब्जी बनात हूँ। मोला नहीं मिले खाए बर। एती बर मसाला भी पीस लियो, मसाला वाले बनाओ, खट्टा वाले नहीं बनाओ, है ना। त अम्मा, पापा, तुम्हार मामा खाही, परी पता नहीं खाही कि नहीं, देखो। अब मैं अपन बर कुछ दूसरा सब्जी बनाऊँ, फिर अभी चलत हूँ। ये क्या बोलते हैं वो मामी, चाय बनाए बर बोलिस हे। आधा आधा कप। तो चल, चाय भी बना लेता। तो संगवारी हो, कल के लारिस पापा ह राशन सामान, है ना, अउ पापा अउ परी दोनों झन खोल खाल के रख दे रिहिस हे। परी पूछत रहिस, "का हे, का हे बोरी में?" कहिके ना, त पापा पूरा ओला देखाइस हे अउ मिला भी लिए हवय। तब ये सब सामान ला मैं ह जमा देत हव, है ना। जमाए के बाद फिर मिलथन आप मन से। अउ एती चलत हे अभी टीवी, टीवी म चलत हे भजन कीर्तन, है ना, शंकर भगवान के गाना चलत हेवय। त सब ला मैं अभी जमा लेथव पहली। देखो, ए बार थोड़ा बड़े वाले साबुन आ गे हवय, दो ही पीस, नहीं तो फिर चार ठो आथे, छोटे वाले थोड़ा आथे। तो चलो अब जमा लेथव मैगी। परी पूछत रहिस कब बनावे मैगी कहिके। तो संगवारी हो, सब सामान ला तो जतने के बाद एती बर मैं ह भाजी बनात हव, पोई भाजी। तो कल मैं काट के रख दे रहे हव, वो भी बनात हव। सब ला डाल दिए और भाजी और डाल देथव, तब पकही थोकन। तो संगवारी हो, सब्जी बन गए और भात चढ़ा दिए हव। अब एती भात बन गे, तो मैं कढ़ाई करत हव। संगवारी हो, अभी 10 बज के 55 मिनट हो गए हवय और हमन बैठे रहेन, तुहर मामा गे रिहिस हवय कहाँ? बिलासपुर गे रिहिस हे, बिलासपुर गे रिहिस हे, वैसे बर लेके आए नारियल पानी। नारियल पानी। दो ठो। और साथ में खरीदे हे पाइप। पाइप। दिखाओ अभी पाइप कितना लंबा है। है, बहुत लंबा है। और परी मोर देखत हे जुहाँ, लेकिन एला मिलत नहीं है, अब कंघी करत हे। मैं एक बार देखी क्या और ये पी थी नारियल। नहा जाबो सोचत हन त लाइट गोल हो गए हवय, त नहीं जाथन, काबर नहा के आबो त फिर गर्मी लगही, तेखर ले। त लाइट आही त ऐसे बैठ नहाए बर। ऐसे बैठ, ऐसे बैठ, का कर रहे हैं, बेंदरी गतर के। तभी तो कंघी करूंगी। ऐसे में मेरे को तो अच्छा नहीं लगता। ए दे, देख कैसे आता है वीडियो, ऐसे में ठीक आता है। हो गे रे। कोरत हस के फंसात हस रे। कंघी कर रही हूँ। दोनों कर। अउ आज हवय भीमराव अंबेडकर जी के जयंती, है ना, त आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। अउ वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन मया दुलार बनाए रखिहा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा के वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।